जा मर जइबो हम गे। तू जइही ससुरा माटी में दफन गे, तू जइही ससुरा माटी में दफन गे। घट में तू हुई कफन में हम गे, परतों से नुरावा जा मर जइबो हम गे। डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा। टिटोल मोबाइल नंबर 8092293257। के ना खुद के संभलियो के जानो, देखबो दूसरा के साथ के सहल जे तौने फटतो करे जवा तो तोरा बरात के। के ना खुद के संभलियो के जानो, देखबो दूसरा के साथ के सहल जे तौने फटतो करे जवा तो तोरा बरात के। हे तो विदाई जइले पियावा के घर गे, हे तो विदाई जइले पियावा के घर गे। घट में तू होइंगी कफन में हम गे, परतों से नुरावा जा मर जइबो हम गे। डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा। टिटोल मोबाइल नंबर 8092293257। पान के पाता से कहू के गंगैया तोहर मैया जमाई के। हमर प्यार त पूरा ले भेले जइमे हमरा कनाई के। पान के पाता से कहू के